बालोतरा रे पाए पचपदरा में हाल री है नाइट टूर्नामेंट, जटे एक भाईड़ो एड़ो खेलियो जटे 100 बॉल में ठोकिया हात छक्का। वो कीकर ठोकिया वो थोने बताऊं, लेकिन उणके पहले आप सभी भाई ने जय श्री राम। तो आज ऊपर 365 दिन, मारवाड़ी व्लॉग चैलेंज रो दिन है 113। हवार ती रा जियो नीचे उठी ने देखूं के घर वाला आज गिया कटे। फोन करीने पूछूं जणो ठा पड़े के एक गियोड़ा है खेतर। पसे खवा माथे लेन टुवाल ने आपे जातो रो हिनोन करण ने। हिनोन करीने आपे वे जाओ दुकान वास्ते तैयार। बूट पहरी जियो मूं जावा टूको बारे जीते देखी गाड़ी, गाड़ी इती कोनी घर बारे, जणो आपणे ठा पड़ियो गाड़ी गियोड़ी आज खेत में। पसे आपी डोरी पकड़ी 12 नंबर गाड़ी में, सीधी गाड़ी रुकी खेतर में। पसे अठू ले लूं मैं मोटरसाइकिल री चाबी ने सीधो बैठ जाऊं गाड़ी माथे। बेन आपे वे जाओ रवाना बालोतरा वास्ते। पचपदरा ने सीधो मैं आ गयो अक्षय पाए। भोणी आवे मामा वटे, मामा रे नी करे भलो। ते भोणियो गयो पालड़ी दुकान जटे होरी ने बोरी लेने आ गयो आपरे खावा ने। जटे भोणिये तो मामा रे भरा दियो मोमेरो। पसे अक्षय भरा दियो मार पो फोन रो मोमेरो। हमें भर दियो दोई भाईड़ा मोमेरो। पसे आयो दुकान जिते आयोड़ो वे पवन, इनो करी मैं सारी मनवार। पवन रे है बार दोन रो काम, जटे वो लेने आयो रिपेयर री बोरियो। पवन वे जावे रवाने लार लार, मैं वे जाऊं रवाने। जटे आ सेल है, आ सेल दोस्तों काले री है लास्ट, जको टाइम माथे आइन थे मजो करीन जाता रो। बालोतरा रे शहर में तो बळद गाडो दौड़े। तो ही के मूं ही सालूं सा। पसे इण गाणा रे बारे में थोड़ी चर्चा करी लाइव में। तो दोस्तों, ओ गाणो थोने केड़ो लागो थे कमेंट करीन जरूर बताइजो। पसे मैं आ जाऊं नाइट टूर्नामेंट देखण ने। जियो अटे आइन बैठूं जिते देख लूं मैं पहलो छक्को। बाकी आपने मारे व्लॉग दा आवे तो टाइम माथे कर दो फॉलो, माता पिता री जय बोलो, लाइक कमेंट ठोकन बटन ने कर दो फॉलो।